आज के नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। संगवारी हो, देखो कहाँ जावत हे मोला, सबको ये मन छोड़ दे हवे, दे आगे आगे भागत हे वाले मन। आ दाई वो, कहाँ जात हवो दादा? मैं अतका दौड़े हँव संगवारी हो, का दुख ला बतावँव, मोला छोड़ दिन, भागत रहिन ये मन ह। वो दे, वो दे, वो भागत रहिस संगवारी हो, मैं रोवत रोवत अकेला दौड़त दौड़त आए हँव। अउ सब ले अगुवा दिस हे दीहा। दीहा। सब कोई एला पूछथे ना, ये देखा। चल। मोला कहाँ पूछी? सब कोई पूछथे। का रहिथा तो? यह कहत रहिस हे। कोन हा? चल, ए दादा, तहूँ जाबे रे चिरा। का नाम हे वो बिचारी के नाम ला भुला गे। नंदनी। नहीं, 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 नंदनी हम तो पूछते, पूछते। ओ, का दिलीप नाम हे, एक झन के सामने का नाम हे? काखर? दिलीप नाम हे दूसरा मा। अउ पहला का नाम हे? दू झन हे। मैं नहीं जानत। तेन बहिनी ह पूछत रहिस हे, दो दिलीप? हाँ, दू ठन नाम हे, जैसे तोर मोर रेखा शीतल हे ना, हाँ। उसने दू ठन नाम वाला आथे ना। हाँ, हाँ, देरानी जेठानी हूँ मैं। वही बहिनी ह ना पूछत रहिस हे तोला, शीतल दीदी कहाँ हे? अउ कहिबे, हाँ। अउ अपन नाम बताइस हे, मोला पूछत रहिस हे कहिके कहिबे, अइसे कहिस हे। चल बता। ठीक हे संगवारी हो। तो ओकर लिए धन्यवाद। आदि कति हे? रास्ता भूल गे रहिस हे, आने गली चल दे रहिस हे, त आवत हे दे साइड ले। ओ गली से गइस हे भाई, से क्या गे एती बर ले आइस हे, ओमन वाट देख चल दे हे। तोला मैं चिल्लाए हँव, एती ले कहिके तुमन भागे हा, त हम काय करिन? अबे देखा, कोन कोन लइका रहे हवा, त इसने वाला खेले हवा, माटी म घर बनाए हवा, कोन कोन रेती जी, देखा दे उन कतका बड़े बड़े बनाए हवा, दे उहू लइका हा। अउ देखत हा, देह बनत हे संगवारी हो अभी। अब ये देखा हमर गांव के डबरी पारा के तालाब, खेते संगवारी हो, तालाब अइसन भरे हे पानी म। रुका ना वा, कतका रेंगे हवा, गोल ले मन वो। देखो संगवारी हो, भागत हे। तो चला संगवारी हो, कहाँ जात हन दिखाबो आप मन ला। ये देखो, पहुँच गए हमन। ये दे मन ह जावत हे। यहाँ होवत हे शिव पुराण। संगवारी हो, यहाँ होवत हे शिव पुराण। तो ये देखो। हर हर महादेव। अब दूसरी कथा बड़ा आनंद की बात आप सुनेंगे, जिसमें बेल पेड़ का महत्व है। बोलो शंकर भगवान की जय। आपने शिव का पूजा किया होगा, ठीक है, सब पूजा करते हो, किसकी पूजा करते हैं? शिव की पूजा करते हैं। बेल वृक्ष की पूजा किए कभी? करके देखिए। सोमवार का दिन में भगवान बिल वृक्ष में निवास करते हैं। बोलो बिल्व महादेव की जय। सबसे पास आते हैं ब्रह्मा विष्णु महेश के रूप में, वह शिव जी में चढ़ता है, लेकिन जो वृक्ष की पूजा करता है उसी में भगवान शिव का निवास है। बोलो शंकर भगवान की जय। महाराज प्रतिदिन पूजा करना है? नहीं, सिर्फ सोमवार के दिन। किस दिन? सोमवार के दिन श्रद्धा भक्ति से मन में भाव रख करके अगर बेल वृक्ष की आप पूजा करेंगे तो आपको वही फल मिलता है कि जो शिव पूजा के करने से मिलेगा। बोलो शंकर भगवान की जय। दूसरी कथा में बताया गया है, शिवलिंग की पूजा करते हैं आप। तो मिट्टी का बनाता है, कोई आटे का घर में अभिषेक कराते हैं, कोई शिव करते हैं, कोई ये करते हैं। जो शिवलिंग भगवान शंकर कहते हैं, सूत जी महाराज, ये उंगली बेर के समान बड़े कोई होते गंगा हुए, उस शिवलिंग की अभिषेक करके उससे बड़ा फल किसी में नहीं है। बोलो शंकर भगवान की जय। लिंग की महत्व बताया गया। लइका मन ह रेती के का बनाए हेवय। ये का बनात हस या? सीढ़ी? मंदिर। ओ मंदिर हवे, सीढ़ी? हाँ। देखो ये दे। अब पूरा, ओ कुआं हे? हाँ। अरे कुआं हे ओ हा। वही म ले पानी ला के शिव भोलेनाथ ला नंदवाही ये मन हा। देखो कोन कोन खेले हव अइसने हे, कमेंट करके बताहा हे। देखो तो कुआं खनत हे अभी। ये दे, देखो कितना अच्छा मंदिर, बीच में सुरंग हे ओ दे। हाँ? देखो एकर कुआं। आवत देखो दे। ओही हरे। हाँ। ये देखा। अब इतना खेलबे का प्रियांशु में? कैसे रे? का कहत रहा रे? आय? हाँ? बहुत अच्छा। हमर मोहल्ला के दीदी पगली हे बोलत। अच्छा, देखो, ये पगली कहत हे संगवारी हो मोला। हे दे, आई हरे, चिन्ह ले रहा एला। देख ले, मोर शकल याद रही। शकल ला, तो शकल याद रही। अउ शिव पुराण सुने गे रहेन संगवारी हो, लेकिन ए दे, दे हर रोवत रहिसे, ओ मेरा मोबाइल दे, धाय हल्ला करत रहिसे, तेखर वजह से आ गे हन। अभी तो घर जाहूँ त फेर एला कूटहूँ अच्छा ना रे, मार खाए बर तैयार हो जबे। देखो मंदिर, बहुत मार हो तो। अभी आ गे हवन हमन घर, अउ घर आके संगवारी हो, मैं हर उबालत हव, देखो जिमी कांदा, हे देखो, जिमी कांदा उबाल। मम्मी कहाँ रख के भाग गए हो? ये देखो संगवारी हो, जिमी कांदा उबालत हव, अउ एती चाय बनत हे। अउ संगवारी हो, प्रियांशु चाय पीहूँ कहिसे ते चाय बनात हव, अउ वो देखो पानी खेलत हे ओ दे। कैसे? अरे अभी उबलात हे संगवारी हो, उफना गइस हे। उल्टा करके फिर सीधा करके फिर। कैसे करके धोए आज? उल्टा फिर उल्टा। अरे पानी में पूरा भीज गया, देख, देख, वो दे, वो दे। अब तोला तोर पापा पीटही, हम तो नहीं जानन। नहीं। ते तोला मारही, ये दिल देख तो, तोला मारही अब तो। कहाँ, काला मत बताहूँ। पापा ला। हाँ, मैं बताहूँ चे, देखबे ना, मारही, फोड़ लिस संगवारी हो, गिरा डालिस। जानबूझ के नहीं गिराइस हे, गलती से गिरिस हे। और मत बताबे पापा ला कहत हे। अउ का बोलत रहिसे, स्पेशल वाला चाय बना कहत रहिसे संगवारी हो, ये दूध डाल दिए। का चाय बनाओ रे? हैं? बता ना। दाल वाला, मैं बता दूध वाला। बहुत से फरमाइश संगवारी हो। अब ना मत बताबे पापा ला, अइसे कहत हे। अब एती बर मैं भरत हूँ पानी। अरे पानी सोझे भगत हे। बताहूँ मैं तोर पापा ला। हैं? काला मत बताहूँ? हाँ ले ठीक हे, चला। तो संगवारी हो, एदे मैं पानी भरत हूँ, तो चलो ब्लॉग में बने रहा, ठीक है।